इमाय धम्मानुधम्मपट्टिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपट्टिपत्तिया संघं पूजेमि। अद्धा इमाय पट्टिपत्तिया जाति जरा व्याधि मरणं परिमुञ्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालासमागमो। सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। प्रार्थना यानादिसँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनं सम्पन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कायस्वभिमानवितर्कविचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। कम्मस्सका मानवा सत्ता, कम्मदायादा, कम्मयोनि, कम्मबन्धु, कम्मपटिसरणा, कम्मं सत्ते विभजति, यदिदं हीनपणीततायाति। उपस्थित श्रद्धालु, श्रद्धावान उपासक उपासिकापिं, थौं नं छलपोल छिकपिं, झीपिं सकलें सकलें गुणधर्म देशना अन्तर्गत सद्धर्मया उपदेश न्यनेकनेया लागि थुगु बुद्ध विहारया धम्मागार धम्म हलय् झीपिं सकलें छधी छपुचः जुयाः मुनाच्वने धुनागु जुल। सद्धर्मयात न्यनेकने यायां, न्यनेकने याः थें तुं न्हिथंया जीवनय् विधि व्यवहारय् छ्यलाबुला याना वनीगु कथंयागु व चिन्तन, व मनस्थिति, मानसिकतायात झीसं क्वातुक न्ह्याकेगु गुगु चर्या, छु गुगु विधि व्यवहार झीसं यानाच्वना। वास्तवय् थ्व च्वछाये बहःगु प्रशंसनीय कथंयागु ज्याखँ यानाच्वनागु जुलसा थुकथंयागु ज्याखँयात भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्याइगु भाषां धायेगु खःसा थ्व ब्याकं झीसं कुशल धर्म सञ्चय यानाच्वना। भिंगु ज्याखँयात झीसं मुनेगु कथं पुण्याभिसंस्कारयात झीसं तनन्तं अभिवृद्धि यायेगु ज्याखँ यानाच्वना। ज्याखँ उबलय् तक झीसं न्ह्याकाच्वनागु दइ, गुबलय् तक झी दुने सासः छम्हु न्ह्यानाच्वनी, ब्यानाच्वनी। अय्‌जूगु झीपिं क्वाक्क न्ह्यानाच्वनी, झीपिं म्वानाच्वनी, विद्यमान जुयाच्वनी। गुबलय् तक झीपिं म्वानाच्वनी, उबलय् तक छुं नं छुं कथंयागु व ज्याखँ, अय्‌जूगु मेगु भाषां धायेगु खःसा कर्म झीसं याना हे च्वनागु दइ। व कर्म चाहे व कायिक कर्म जु, चाहे व वचनं याइगु वाचसिक कर्म जु, चाहे व झीगु चित्तं मनं याइगु मानसिक कर्म जु। काय, वाक, चित्त, थ्व स्वंगू विधियात कःघानाः विधि सम्मत तवरं थ्वं कि कुशल कर्म यानाच्वनी कि अकुशल कर्म यानाच्वनी, छुं न छुं ला न्ह्यानाच्वनी। खुसी न्ह्यानाच्वनी लः दतले। लः हे मन्तसा कम जुयावंसा व धः जुइ, धः थें न्ह्याइ, तर हाकनं गुबलें गुबलें 10 वर्षमा खोलो फर्किन्छ धाःथें तुं व खुसी बाः वइ। कर्म नं झीसं भिंगु यानाच्वँ, चाहे मभिंगु यानाच्वँ, भिं यानाः भिंगु कर्म यायां व हे मनू मानव जुयाः नं महामानव जुइ फु। मभिं यायां व हे मनू मानव जुयाः नं दानव जुइ फु। थ्व ला झीसं समाजय्, थुगु धरती, थुकथंगु उदाहरणीय बाचानि न्ह्यब्वये बहःकथं, चाहे भिंगु स्वरूपकथं उदाहरणीय न्ह्यब्वये बहःकथंगु ज्याखँ जु, चाहे मभिंगु का स्व थथे याये मज्यू, थथे थथे नं याइपिं दु नि धकाः उकथं न्ह्यब्वयेगु अज्याःगु उल्लेखनीय ज्याखँ हे थजु। तर अज्याःगु कर्मं धाःसा झीत त्वःताच्वंगु दइ मखु। अय्‌जुयाः थ्व कर्मया विषययात कयाः गु थन सुरुवातय् तथागत शास्तां सुनानं न्यंगु न्ह्यसः अय्‌धइगु तोडय्‌या पुत्र शुभमानव गुम्हसिनं न्यंगु न्ह्यसःयात तथागतं ब्यूगु लिसः जिं थन न्हाचः शुभारम्भय् हे न्ह्यब्वइगु खः। थुगु लिसः मज्झिम निकायलय् महत्त्वपूर्ण छपु सूत्र चूलकम्मविभंग सूत्रय् न्ह्यब्वइतःगु थ्व तथागतया लिसः खः। उम्ह तोदय्‌या पुत्र शुभमानव धकाः धइम्हस्यां छकः भगवान बुद्धयात थःगु मनय् दुगु जिज्ञासा प्वंकी। वया मनय् गज्याःगु जिज्ञासा कि मनूत मध्ये गुलिं क्वह्यंहं, गुलिं च्वह्यंहं, मनूत गुलिं दुपिं हं, गुलिं मदुपिं हं, गुलिं बांलाःपिं, गुलिं बांमलाःपिं, गुलिं रोगापिं, गुलिं रोग हे मदुपिं, गुलिं पतिहाकः छुं वर्ष जक म्वाइपिं, गुलिं ताकाल तक सयौं वर्ष जंकु भ्वक्कःमछि सिधये धुंकूपिं, थुकथं मनूतय् दथुइ नं थीथी कथंयागु व पनपंछि छगू भेद व थल्याः क्वल्याःयागु अवस्था दु। गुलिं तसकं बल्लाःपिं, महाशक्ति सम्पन्नपिं, गुलिं अल्प शक्ति, फुक्क जक याःसां ढले जुइ थें च्वंपिं, चाहे व व्यक्ति जु, चाहे राष्ट्र जु, आः नं झीसं ग्याकाः जक च्वनाः सुनां छु धाल व हे जक यानाः जुइ अज्याःगु राष्ट्रत नं दु। गुलिं महाशक्ति सम्पन्न धकाः, सुपर पावर धकाः, फुक्कं जि हे जक खः, जिं धाःथें इकितिकि छुं मदु कि, हानं जिं थथे यानाबी, अथे यानाबी धकाः थौंकन्हय् नं झीसं अज्याःगु परिस्थिति खनाच्वना। अय्‌जुयाः थन गुलिं अल्प शक्तिपिं, गुलिं महाशक्तिपिं, गुलिं अल्पभोगीपिं, गुलिं महाभोगीपिं, अल्पभोगी दीन दुःखी दयालुपिं, गरिबपिं, महाभोगी सम्पन्न सम्भ्रान्तपिं। धायेबलय् सामाजिक बनोट मनूतय् दथुइ झीसं स्वल धयागु खःसा उकथं छगू हे प्रकारं ज्वजलाकथं उथें उथें च्वं धयागु मदु। खला, छम्ह हे मामं बुइकूपिं व गुपिं जुम्ल्याः धकाः धाइ, ट्विन्स, तिम्ल्याः धकाः धाइ। उमि नं स्वयेबलय् ला ख्वाः ज्वः हे लाः थें च्वनी। ज्वजलपा वसः फुंका तयेमाः, झन क्वथें सेम सेम थें च्वनी। तर झीसं पिने वनीपिन्सं, पिने छकः निकः झीसं नापलाइपिन्त स्वयेबलय् ला छुं हे मपाः। निम्हं उथें च्वं, भ्याः हे मपाः धाइ। तर वया छेँय् च्वंपिन्सं ला भ्याः हे मपाः धाइ जुइ मखु। पाः हे पाइ। स्वयेबलय् उथें च्वंसां पाइ। थुकथं झी मनूतय् दथुइ नं उथें च्वंपिं दुसां नं झी दथुइ नं थःथःगु कर्म, थःथःपिनिगु ज्याखँ यानाः झीगु जीवनय् व छुं न छुं कथं पाःगु अवस्था दइच्वनी। वास्तवय् थुकथंगु हे जिज्ञासा गुगु छगू न्ह्यसःया रूपय् तथागत शास्ता समक्ष गुलिं च्वय्, गुलिं क्वय्, थल्याः क्वल्याः थ्व छु जुयाः जुइगु खः तथागत शास्ता धकाः गु तथागत शास्ता समक्ष कम्मस्सका मानव सत्ता ला। कम्मदायादा, कम्मयोनि, कम्मबन्धु, कम्मपटिसरणो धकाः गु तथागतं थन लिसः बिया बिज्याइगु खः। कि थ्व लिसलं झीत छु उपदेश वा चाहिँ छगू सार्थक सन्देश कनाच्वंगु दु ले धइगु अवस्थाय् गुलि नं मनूत दु। झी मनूतय् दथुइ थःथःगु विधि, कर्म, ज्याखँ, झीसं याइगु व्यवहारत अलग अलग कथं न्ह्यानाच्वनी। अले व हे कर्म, चाहे कायिक कर्म जू, चाहे वाचसिक कर्म जू, चाहे मानसिक कर्म जू, थुकथंगु व कर्मयागु लिच्वः, उकियागु परिणाम, चाहे सुपरिणाम कथं न्ह्या, चाहे दुष्परिणाम कथं न्ह्या, आखिर छगू न छगू अन लिच्वः वयाच्वनी। अय्‌जुयाः सकल सत्त्व प्राणीपिनिगु कर्म धकाः धइगु हे धात्थेंगु थः खः। धात्थेंम्ह थः धइम्ह सु ले धइगु अवस्थाय् थःथःपिन्सं यायेगु ज्याखँ, थःथःपिन्सं यानाच्वनागु कर्म हे धात्थेंम्ह झी थः खःसा, कर्म धकाः धइम्ह हे झी दायाद खः। आनिशंस धकाः वा चाहिँ नि झीसं दायादयात गु छगू अंशया रूपय् नं झीसं कयाच्वनागु व अवस्था दइ। व हे कर्मयात कम्मयोनि, यानि कि झीत जन्म जुइगु व आधार कथं थन हाकनं कन्हय् भविष्य सुनिश्चित जुइगु कथं सुनां झीत न्ह्यब्वाकी, व नं कर्म हे न्ह्यब्वाकाच्वंगु व अवस्था दइगु खःसा, व कम्मबन्धु, कम्मपटिसरण, कर्म धकाः धइम्ह हे झी बन्धुबान्धव, थः सत्तीम्ह, लिक्क च्वनीम्ह पासा धकाः धइम्ह नं धात्थें व कर्म हे जुइ। अले व हे कर्मय् प्रतिसरण कयाः कर्म गु, व हे कर्म सुइतं उच्चता, वा व हे कर्म सुइतं नीचता वा हीनतापाखे न्ह्याकीगु अवस्था दइच्वनी धकाः थन भगवान बुद्धं स्पष्ट रूपं उम्ह तोडैया पुत्र शुभ मानवकयात भगवान बुद्धं आज्ञा बिया बिज्याइगु खः। खला कर्मया खँ ल्हायेबलय् गुलिं गुलिं झ्यातुसे तुं कर्म झीसं याइ हं, गरुक कर्म धकाः। गु कर्म यायेबलय् उकियागु लिच्वः नं कन्हय् झीत झ्यातुके वइ। याउँक वइ मखु, गरुक कर्म धकाः धाइ। गरुक कर्म धकाः धाये थें तुं थन आसन्न कर्म धकाः नं दु। गुगु आसन्न कर्म धकाः धइगु झीसं कर्म याना च्वं, याना मच्वं, तर व परे जुइबलय् गथे मट्टा कुण्डलीया बाखनय् वइ, सीत्यय्‌काः वं बांलाःगु कथं भुगय् याःगु कर्म खः। भगवान बुद्ध नापलाये खन। व अन्तिम अवस्थाय्, मरणाशय्य अवस्थाय् चित्त मन बांलाकाः वं प्राण त्याग याये फुगु अवस्थाया कारणं वइगु गति बांलात। उकथंयागु कर्म नं दइच्वनी। व थें तुं गुलिं गुलिं आचिन्न कर्म, व आचिन्न कर्म धकाः धायेबलय् न्ह्याबलें नं उकिं चाहिँ झीसं याउँक भुगय् याये, बांलाक याउँक भुगय् यानाच्वनेगु कथंयागु लिच्वः वइच्वनेगु, गथे झीसं धम्मिक उपासकयागु बाखं न्यनेबलय् उके लिच्वः दनि। गुम्ह धम्मिक उपासक म्ह मफुत धकाः महासतिपट्ठान सूत्र थें ज्याःगु पाठ याः वःगु इलय् नं गात गात म्वाल म्वाल, तर गात गात म्वाल म्वाल धकाः धाःगु व सूत्र गात गात धाःगु ला मखु, तर व सूत्र पाठ न्यनाच्वंबलय् गुगु थःत डिस्टर्बेन्स, छगू कथं बाधा पंगः वल, अय्‌या म्वाःल हुँ गात धकाः उगु थीथी कथं विमानं काःवःपिन्त चीकू धकाः। तर उम्ह धम्मिक उपासकया जीवनय् झीसं स्वल धइगु खःसा, अन झीसं गु आचिन्न कर्मयागु विषयत कयाः थुइका वने फु अवस्था दु। गनं गनं कटता कम्म धकाः दु, होला। व कटता कम्म धकाः धइगु गुबलें गुबलें जक भगय् यायेमालीगु कथं। आः गुबलें गुबलें झीसं धाइ, थथे यात, गथे यात, अथे जुइ, तर अथे जुइकेत गुलि गुलिसितं टाइम काइ। गुलिस्यां झीसं स्वस्वं वं न्ह्यागु याःसां वइत छुं मजू धकाः धाइ। तर वइगु पूर्व कर्म बल्लातले, संस्कार बल्लातले, अले झीसं गुलि गुलिसितं छु धाइ, पुलांगु पिनावःगु आः नइच्वन का। पुलांगु पिनावःगु बल्ला, अय्‌जुयाः चाहिँ यक्व आः याउँक च्वने फत धकाः धाये थें तुं। अज्याःगु अवस्था नं गुलि गुलिसितं दइच्वनी, तर झीसं वास्तवय् कर्मयागु खँयात थुइका वनेगु खःसा, गुगु कर्मयात भोग यायेगु कथं कर्म भोगया परिस्थिति छुगु कथं वइच्वनी ले सा। झीसं गुबलें गुबलें न्यना तइगु दु, थीथी कथंयागु नियाम धम्मत, न्यागू नियाम धम्म कथं। व नियाम धर्म धकाः धाःगु दकलय् न्हापां उतु नियाम धकाः धाइ। उतु धकाः धाःगु ऋतु, मौसम। अब मौसम अनुसार नं झीसं भोग यानाच्वनागु दइ का। तांन्वः धाल, मौसमय् तांन्वः छु याये, व ला भोगय् यायेमानि। कन्हय् कन्हय् चाहिँ हाकनं चिकुसे च्वंगु वल। झीसं स्वेटर फी मयः धयां छु याये, स्वेटर फी हे मानि। अज्याःगु कथंयागु उतु नियाम, अज्याःगु भोग यायेमाःगु अवस्था नं वइ। व उतु नियाम जक मखु, लिसे लिसें बीज नियाम धकाः धाइ। बीज नियाम धकाः धाःगु झीसं छुं पुसा पिल, पुसा पिनातःथाय् वं ला फल सइ। बोट बिरुवा कथं स्वां मा प्यूसा स्वां सइ, स्वां ह्वइ। फल मा प्यूसा फल सइ। थुकियात ला झीसं व स्वइच्वनेगु बाय्‌कं, भोगय् यायेगु बाय्‌कं मेगु उपाय दइ मखु। कि पुसाय् मा पीमाल, बीज नियाम धाःगु। व थें तुं थन उतु नियाम, बीज नियाम लिपा कम्म नियाम। झीपिं सुंक ल्हाःप्वः जक चिनाच्वंसा छुं नं मजुल, छुं याये मफुत धाल। तर ल्हाः चाय्‌काः व ज्याखँ यात, थ्व ज्याखँ यात, व कर्म याःगु अनुसारं गज्याःगु झीसं कर्म याइ, व कर्म अनुसारं झीसं हाकनं फल भोगय् यायेगु व अवस्था नं दइ। गुकियात थन थःम्हं याःगु ज्याकथं भोगय् यायेमाःगु व परिस्थिति झीत दइगु जुयाः थन कम्म नियाम, ग्वःगु नियाम नं, स्वंगू नियाम नं, न्हापांगु नियाम धकाः धाइ उतु नियाम, बीज नियाम, कम्म नियाम, अले धम्म नियाम। धम्म धकाः धाःगु स्वभाव, प्रकृति। गथे न्हाचः धयाथें तुं वावः, भयवः, प्रकृतिया थःगु स्वभाव दइ। लःयात झीसं प्वंके साथं, लः दुगु ग्लास ठ्याक्क भ्वपुइ साथं लः ह्वार्र बाः वनी। वा मियात झीसं थी साथं उकिं स्यातक फुइ, हीक फुइ, वइगु स्वभाव हे व। अय्‌जुयाः लःया न्ह्यःने च्वनाः फंक वल। वा चाहिँ नि व मिया न्ह्यःने च्वनाः गज्याःगु तांन्वः धकाः हालां छुं साध्य जुइ मखु। छाय्‌कि व क्वाः न्ह्यःने च्वंगु कि ला झीत फुइ हे फुइ। थुकियात छु धाल? धम्म नियाम। अले न्यागूगु नियाम धर्म धकाः धइगु चित्त नियाम। चित्त धकाः धइगु ला झीसं स्यू, थःथःगु तुं मन हला। व चित्त उकिं नं थःगु स्वभाव दु। गुलि गुलिस्यां नानीदेखि लागेको बानी धकाः धाइ। थुइत हिकां हिके फइ मखु। हला। अब चित्त अनुसारं वा थःथःगु चेतनाया व स्तर अनुसारं झीसं यानाच्वनागु विधि व्यवहार खः, उकियागु भोग नं झीसं, भोगाइ नं झीसं थःथःपिसं यायेमाः। थःम्हं जक मखु, थः लिक्क च्वंपिसं नं उकियागु भोगाइ यायेमानि। गुलि गुलिसिनं थथे अथे धकाः झीत धाइ, थःथःगु व स्वभावत दइच्वनी। गुलि खंसे च्वं धाल, गुलि क्वाः धाल, न्ह्यागु जूसां नं छगू न छगू आखिर उकियागु आधारत, छगू नियाम धर्म कथं व स्वभावत झी फुक्कसिकें दइच्वनीगु खःसा, व हे अनुसारं झीगु थःथःगु व विधि व व्यवहार न्ह्यानाच्वनीगु अवस्था दुसा, भगवान बुद्धं गथे थन चूलकम्म विभंग सूत्रय् आज्ञा जुया बिज्याःगु कथं थथःगु कर्म अनुसार उच्च नीच थ्व झीसं भोग यानाच्वनेमाली धइगु खँ कना बिज्याःगु खः। महाकम्म विभंग सूत्र धकाः दु मज्झिम निकायलय्, हला। व महाकम्म विभंग सूत्रय् भगवान तथागत शास्तां खँल्हाबल्हाया झ्वलय् आयुष्मान आनन्द, व थें तुं समृद्धि लगायतपिन्त वसपोलं प्यंगू कर्मया विषय कना बिज्याःगु खँ नं लुमंके बहः दु। अन व कर्मयात वसपोलं विभक्त यानाः कना बिज्याःगु, आः दकलय् न्हापां ला वसपोलं स्पष्ट रूपं हे कना बिज्याइ कि दिट्ठ धम्म वेदनीय कर्म। गुलिं गुलिं कर्म अज्याःगु दु, झीसं थनया थन हे भोग यायेमालीगु कर्म। दिट्ठ धम्म धाःगु स्वये दइगु कर्म। मेपिन्सं नं स्वये खनी, थःम्हं नं भोग याये खनी धाःगु। गु कर्मयागु लिच्वलं झीत अज्याःगु थासय् थ्यंकी। व दिट्ठ धम्म वेदनीय कर्म थ्व हे जीवनय् झीसं भोग यायेमालीगु कर्म खःसा उपपज्ज वेदनीय कर्म। व उपपज्ज वेदनीय कर्म धकाः धाःगु थन आः भोग याये मयाःसां तुरुन्तय् थ्वयां लिपा, थौं मयाःसा कन्हय्, अले व थ्व जीवनय् मखुसा तनन्तं मेगु तुरुन्त हे झीसं गु परलोकय् व भोग यायेमाःगु अज्याःगु कर्म नं दइच्वनी, गुकियात उपपज्ज वेदनीय कर्म धकाः धाल। उकथं हे मेगु कर्म अपरापर्य वेदनीय कर्म धकाः दु। गुकी गु कि आः भोग याये झीसं म्वाल। झी मेमेगु पूर्व संस्कार बल्लाःगुलिं उकियात त्वपुना तल। सुनानं छुं मधाल। कन्हय् चाहिँ नि, परलोकय् नं झीसं भोग यायेमाल, तर परलोक धकाः धइगु छकः जक मखु, तर गुगु न गुगु इलय् व भोग यानाच्वनेमालीगु कथंयागु अज्याःगु कर्म नं दुसा आसन्न कर्म, अहोसि कर्म धकाः थुकथं थीथी कर्मया विषय ला झीसं न्यनावनेगु व बाकी दनि। तर थन आः झीसं न्यनेकने यायेत्यनागु छु लय् धइगु अवस्था, आखिर न्ह्याम्हसिनं न्ह्यागु कर्म याः, व कर्मयागु भागीदार स्वयं झीपिं थःथः हे जुइ। अय्‌जुयाः दशधम्म सूत्रय् नं भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्याःगु दु, चेतनाहं भिक्खवे कम्मं वदामि। चेतनाहं, कि गुगु चेतनाया स्तर दु, चित्तवृत्ति सहित झीसं याइगु विधि व्यवहार दु, व हे कर्मया रूपय् न्ह्याइगु खः। थन झीपिं थ्यनाच्वना। थन वने जक धकाः मतिइ तःगु भिंगु कर्म जुइ। तर वने धकाः मतिइ तःथें तुं तुति न्ह्याकाः थन वयाः थन थ्यन फ्यतुल धइगु खःसा, अले व कर्म पूर्णता काल। व कर्म पूर्णता काल। थुकथंयागु हे चेतनाय् नं न्हापां झीसं मनय् वा चिन्तन याइ, वा मनय् झीसं चाहिँ नि तइ, अले व नियत, भिंगु नियतं वा मभिंगु नियतं याःगु न्ह्यागु हे ज्याखँ जू, व भिंगु कथं जुल, उकियागु ल्यूल्यू किचः वइ थें तुं किपालु समान जुल। झ्यातुगु कर्म नियत झीसं कथं विधि व्यवहार यात, कन्हय् व गु चाहिँ नि झ्यातुगु कथं वा चाहिँ नि गरुक कर्म कथं वल धइगु खःसा, बैलगाडाया ल्यूल्यू झ्यातुगु घःचाः तुला वइ थें वइ धकाः धम्मपदं झीत थ्व हे खँ कनाच्वंगु दु। धायेबलय् थन झीसं गुगु कर्मया खँ ल्हानाच्वनागु दु, वास्तवय् कर्म याना मच्वनापिं झीपिं सुं सुं हे मखु। कर्मं झीपिं अलग जुयाः बचय् जुयाः च्वने फुपिं झीपिं सुं हे मखु। झी न्हाचः सुरुया छलपोलपिन्त धाये धुनागु दु कि सासः छम्हु दतले म्वानाच्वं ज्वःछि झीसं चाय्‌कं मचाय्‌कं शरीरं वा वचनं वा मनं धायेबलय् छुं न छुं कर्म ला झीपिं यानाच्वनीपिं हे खः, यानाच्वनीपिं हे जुल। चाहे 10 अकुशल कर्म जु, झीसं मनं याइगु, शरीरं याइगु, वचनं याइगु अकुशलत धकाः झीसं बरोबर न्यनेकने याना वइच्वनागु दु। व बरोबर न्यनेकने याना वइच्वनागु व कर्म अनुसारं कन्हय्‌या जीवन निर्धारण जुइ। थौं नं झीत कन्हय् न्ह्याकी, म्हिगः नं झीत थौं थन थ्यंकल, थौं नं झीत हाकनं कन्हय् अन थ्यंकी, गन थ्यंकी। अय्‌जुयाः दकलय् सकलय् झीगु भिनेमाःगु व ज्याखँ झीसं होशियारी, सजग व सतर्कतापूर्वक झीपिं न्ह्यायेमाःगु धइगु थौं धाःगु। व थौं धकाः धाःगु वर्तमान धाःगु। अय्‌जुयाः वर्तमानय् झीपिं म्वाये सय्‌की। वर्तमानय् झीपिं म्वाये सल धइगु खःसा थौंया थ्व वर्तमान म्हिगः छु जुयाच्वं वा थौंया थ्व वर्तमान कन्हय् छु जुइ, थुके चाहिँ थ्व वर्तमान हे लिधनाच्वनीगु जुलसा आखिर झीसं याइगु कर्म स्वयेबलय् निम्ति कर्म थें च्वनाच्वनी। झीसं यानाच्वनीगु ज्याखँ गुकय्गु लिच्वः मवतले ला झीत छुं छु थें च्वनी। तर व कर्मयागु लिच्वः झीसं भोगे याना वनेबलय्, कुशल कर्मयात भोगे यानाबलय् नं झीत मनय् स्वां वइ, मन याउँसे च्वनी, जीवन याउँसे च्वनी, धर्म प्रीति उत्पन्न जुइ। अले व झ्यातुगु गरुक कर्मयागु लिच्वः वइबलय् नं अले झीत वया थ्वया खला आकुल व्याकुल जुइक उकथं च्वनेमाःगु लः बिनाया व न्या छटपटे जुइ थें तुं मनूया जीवनय् नं व पश्चाताप, छटपटाहट व दयाच्वनी धइगु खँयात थन छलपोल छिकपिन्त अझ ताः गय् जूसां नं, होला, गु चाहिँ छगू प्रचलित बाखं दु, व बाखंयात जिं छलपोलपिन्त कनेगु जिं बिचाः यानाच्वना, होला। कि भगवान बुद्धयागु उपदेश, गुगु उपदेशत मध्ये महत्त्वपूर्ण उपदेश धकाः धइगु कर्म व कर्मया फल। होला। वा उगु कर्म विपाक भोगे यायेगु विषय। झीसं गुबलें गुबलें न्यनातयागु दु, स्वयं भगवान बुद्ध हे नं कर्म विपाकं बचय् मजू। छलपोल छिकपिन्सं स्यू, चाहे सारिपुत्र महास्थविरयागु जीवनयात झीसं पुइकी, वा मौद्गल्यायन भन्तेयागु जीवनयात पुइकी, अन नं वसपोलपिं अरहत्व स्थिति थ्यने धुंकाः व स्थितिं नं व निर्वाण प्राप्त जुइ न्ह्यः तकया दुने नं थःम्हं भोगे यायेमाःगु कर्मत, ल्यं दनिगु कर्मत दु। उकियात भोगे याये धुंकाः तिनि वसपोलपिन्सं थःगु लँपु लिनावंगु अज्याःगु घटनाक्रमत नं दु। आः थ्व विषय प्रसंग अनुसारं छलपोलपिन्त कना वनेगु जुइ, न्यंका वनेगु जुइ। तर आः थन जिं न्ह्यथने त्यनागु छु, भगवान बुद्ध महापरिनिर्वाण जुइ धुंकी। भगवान बुद्धयागु महापरिनिर्वाणं ल्यू वसपोलया धर्म वसपोलया शिष्यपिन्सं न्ह्याकी। वसपोलया शिष्य शिष्यापिं, भिक्षु भिक्षुणी, उपासक उपासिकापिन्सं सुरुवातय् गुलुल्ल तुइक हे न्ह्यज्याकूगु खः। भगवान बुद्धयागु शासन धर्म व विनय कथं न्ह्यात। व धर्म व विनययात शासनयागु छगू अभिन्न अंग कथं न्ह्याकेगु ज्याखँ जुल। कालान्तरय् भगवान बुद्धया शिष्यपिं यक्वं अझ नं ल्यं दनिगु व ई। गन कि भगवान बुद्धयागु शासनयात धर्मया छगू अभिन्न अंग कथं न्ह्याकेगु व सोच व बिचाः बाकि दनिगु व ई। छम्ह श्रमण थःगु धर्मयात परिपालन यानाः थःगु गु चाहिँ श्रमण धर्म न्ह्याकेगु धर्म प्रचार प्रसारया लँपुइ बनारस स्वयाः वनाच्वनी। थुके छम्ह व्यापारी गुम्हसिया छगू सलया, सलं साय्काः यंकीगु झीसं छु धाइ, बगैंचा, बगैंचा मखु ला, बग्गी। व बग्गी च्वनाः थःगु व्यापारया सिलसिलाय् व खुरु खुरु न्ह्यानाच्वनी। वा व फय्वः जुयाच्वंगु ई वा नकतिनि नकतिनि दित। वा दी धुंकाः छगू लकस वा चाहिँ प्रकृतिं नं यचुपिचु जुइ। गुबलें गुबलें यक्व वा वयाः वा दित, हाकनं निभाः तल छु जुइ। गुलि सर्गः गज्याःगु चक्कं थें, वा याउँसे च्वं थें, न्ह्यइपुसे च्वं थें। अज्याःगु व इलय् व्यापारया सिलसिलाय् वंम्ह व व्यापारी थः नापं तुं मेपिं सुं हे मरु, व बग्गी हाकइम्ह थः सेवक छम्ह जक दु। सुरु सुरु खुरु खुरु थःगु व्यापारयागु हे विचार चिन्तन यानाः बनारस स्वयाः न्ह्याः वनाच्वन। न्ह्याः वनाच्वनी। आः लिपा व चिचाधंगु लँपु तापाकं छम्ह श्रमण खनी। स्वये हे शान्त दान्तपूर्वक न्यासि वनाच्वंम्ह। अले गुलि सतित उलि थःत याउँसे च्वंगु भाःपी उम्ह व्यापारी। वया मनय् वइ, ओहो, स्वस्वं हे याउँसे च्वं। प्रकृति नं थुलि यइपुसे न्ह्यइपुसे च्वं थ्व इलय्। छम्ह श्रमण नं दु न्यास्युनाच्वन, थः वये ढंगं नं व न्यास्युनाच्वंगुलिं छुं हे कथंयागु हथाय् बथाय् चाःगु धइगु दु। छुं नं कथंयागु अन छुं चिन्ता दुगु नं खने मरु। याउँक गु पलाः छपलाः न्ह्यात, मेगु पलाः न्ह्याबलें नं उलि हे, हाकनं मेगु पलाः न्ह्याबलें नं उलि हे शान्त दान्तपूर्वक थज्याःपिनिगु सत्संगत याये खंसा थःत नं ज्ञान गुणयागु खँ प्राप्त जुइ, धर्मया खँ सीके दइ। उकथंयागु छगू जिज्ञासा वइगु मनय् ब्वलन। मनय् थ्व नं ब्वलन कि थ्व ला छम्ह पारस थें हे जुइ। पारसमणि, होला। गथे व पारसमणि झीसं नँयात चुलेबलय्, होला, व नँ हे पारस थें जाःगु उकी अज्याःगु भाव पिज्वइगु खः। होला। अज्याःम्ह पारसमणि थें जुइ थ्व। अय्‌जुयाः छकः नापलानाः यदि जि उखेपाखे स्वयावनेगु खः, बनारसपाखे स्वयावनाच्वंम्ह खःसा, थुइत नं नापं तुं लिसें ब्वनायंके दुसा, लिसे लिसें वनेबलय् गुलि खँल्हाबल्हा जुइ, यक्वं जिं ज्ञान गुणया खँ नं सय्‌का काये दइ धकाः व मनय् तइ। सत्तिक थ्यनी, ठ्याक्क क्वहां वइ, न्यने कने याइ, बनारसपाखे स्वयावनेगु चाहिँ नि लिसः प्राप्त जुइ। अय्‌सा लिसें ब्वनायंके नु धाःसा गन तक ज्यू अन तक नापं वने, त्वःताबी धासें नि उम्ह श्रमण, उम्ह भन्ते सरासर व बग्गिलय् थाहां बिज्याइ। बग्गिलय् थाहां बिज्याये धुंकाः ओहो, तःधंगु उपकार यात छिं। जि नं बनारस स्वस्वं वनाच्वनाम्ह खः। न्यासि ववं जितः नं त्यानु वा चाहिँ नि त्यानुसे च्वं थें जुइ धुंकल। गनं झसुलन धकाः मनय् जक तइच्वनागु छिं जितः गु चाहिँ नि नापं नु धकाः छगू सहारा बी थें तुं। थौंकन्हय् भाषां लिफ्ट ब्यू धकाः धाइ। व लिफ्ट ब्यू ज्या छिं गु यानादिल, आः थुकियागु गु चाहिँ नि बदला थुगु छिं उपकार यानादीगु खः, व उपकारयात जिं पुलेगु, जि ला छम्ह श्रमण खः, त्यागी खः, जिके छुं मदु। जि भगवान बुद्धया उपदेश अनुसार न्ह्यानाच्वनाम्ह, वसपोलयागु उपदेश सद्धर्म सम्बन्धी जिं छुं सीका तइगु, गु चाहिँ नि थुइका तइगु खँत दु। व हे जक कालबिल यायेगु, व हे जक सद्धर्म उपहार छितः लःल्हायेगु बाहेक मेगु ला जिके छुं मदु धकाः थुकथंयागु खँल्हाबल्हा यायां न्ह्यानाच्वनी। उम्ह व्यापारी नं मनय् लय्ताः भय्बीकाः याकःचा खालि थःम्हं थः न्ह्यःने च्वंम्ह सेवक लिसे खँ ल्हानाः ताक्कातुक्क खँ ल्हानाः वइच्वंम्ह, आः उम्ह श्रमण, उम्ह भन्ते लिसे खँ ल्हानाः वने खंबलय् लँय् गु चाहिँ नि बिस्तारं न्ह्यानाच्वनागु व चाया मचाल। खला सकस्यां थथे जुइगु खः। झी न्ह्याइपुक खँल्हाबल्हा यानाः गाडी वंसां नं तुरुन्तय् थ्यं थें जुइ। छम्ह उखे स्वइम्ह, छम्ह उखे स्वइम्ह जुल कि छु दइ? 1 घण्टां थ्यनी ला 3 घण्टां नं थ्यनी मखु थें च्वनी। अय्‌जुयाः झी हुलमुल जुयाः गनं तापाक पिकनिक वनीबलय् वा तीर्थयात्रा वनीबलय् गुलिं गुलिं खला फुक्कं सुंक सुंक जक च्वंके छु दइ, फुक्कस्यां न्ह्यः वइ। खला सुंक जक च्वने, अले छम्ह निम्हय्‌स्यां अन गुलिस्यां ग्यानामाला हालाबी माल, गुलिस्यां जोक कनाबी, गुलिस्यां म्ये हालाबी। अय्‌जुइबलय् छु जुइ? व समय अन वं चाइ मखुत। अले अन म्ये हाले मसःम्ह, मखु ला, तुंक तुंक ख्वाः जक स्वयाच्वनी। सः म्ये हाःम्ह झी नं अय् सय्‌का तःसा गुलि ज्यू थें च्वनी। गुलिं गुलिं अथे सय्‌काच्वनीपिं दइ। अय्‌जुइबलय् छु जुइ? व हुलमुलय् वंबलय् ज्याख्यलय् दइ। टाइम पास यायेत नं, हला, फुक्कसिया निंतिं छगू जुइ। आः थन धायेत्यनागु छु, उम्ह श्रमण नापलाये साथ व ताःहाकःगु व्यापारयागु यात्राय् वनाच्वंम्ह, हला, व गुम्ह चाहिँ नि सेठ दु, हला, व सेठया निंतिं नं छगू भलसा, हला, लँय् वंवं, आः छगू झीसं छु धाइ न्ह्यबसा थें जुल। तर न्ह्यबसासां नं व बांलाःगु न्ह्यबसा, मनयात यंकेगु न्ह्यबसा, हला, मनयात ढाढस प्राप्त जुइगु न्ह्यबसा, हला। अय्‌जूबलय् वं पारसमणि थें जाःम्ह प्राप्त जुल धकाः, पारस थें जाःम्ह प्राप्त जुल धकाः। पारस धकाः थौंकन्हय् थें जाःपिं हानं नां जक पारस धाःगु। थन ज्यां हे पारस, गुण दु हिसाबं पारस धाःगु। धात्थें बांलाःगु शब्द का थ्व, नां थ्व पारस धकाः, पारसमणि धाल। तर नां दुथें तुं हाकनं ज्या मजुल धइगु खःसा नां जक काये मात्रं हानं झीगु चिमिसं क्वं क्वं दनि, होला। थय् याइ, अय् याइ नि धकाः ग्याइ झीपिं, होला। धायेबलय् थन पारसमणि थें जाःम्ह श्रमण ध्वबी धुंकाः लिसिलिसें धर्मया खँ ल्हानाः वनाच्वन। वनाच्वंच्वं आः गुगु बग्गी सलल्ल न्ह्यानाच्वंगु खः, टक्क दिल। टक्क दीसा दिं न्ह्यःने ला छु जुल कि मेगु अज्याःगु हे छगू बग्गी मफुसां नं व द्वहं वा चाहिँ बैलगाडा व न्ह्याका च्वनीगु व अन हे टक्क दिनाच्वंगुलिं, आः लँपु चिपु धकाः जिं न्हाचः धाःगु, होला। व लँपु चिपु जूगुलिं आः छगू बैलगाडा न्ह्यःने दिनाच्वन। अले थुके बग्गियात वनेत आः लँपु पन, छाय्धाःसा व गुगु न्ह्यःने च्वंगु दिनाच्वंगु गाडा दु, उकियागु पांगाय् घःचालय् अन छगू धुरी छुं समस्या वल। आः थौंकन्हय् भाषां धायेगु खःसा अन गुगु व झी नट बोल्ट दु, आः व स्यन का। आः व कसय् याये माल, पांग्रा लिकाये माल, मखु ला। आः उलि यातले ला टाइम ला काइ। आः थुके महाजनया छु मतिइ वन, गबलय् तक जि महाजन, जितः सुनां लँय् पनेगु स्थिति आः गुरु गुरु वइच्वना। उकी माथि जिं थन छम्ह गुरुयात नं लिसलिसें हइत्यंगु दु। थ्व टाइमय् हानं थ्वं जितः थथे पीका तयेवल। अले उम्ह सेठ, हानं व हिरा बन्जा, हिरा बन्जाया आः छु जुल, जितः चाहिँ थ्व याकनं लँपु थ्वं त्वःता बीमाः, जितः वने हथाय् जुल। जिगु अन एपोइन्टमेन्ट, होला। व नाप थ्व नाप व्यापार व्यवसाय ज्याखँय् चाहिँ सिलसिलाय् वइच्वनाम्ह, आः थथे यानाः दी माल कि जितः समस्या जुइ। अय्‌जुयाः उम्ह हिरा बन्जां नं थःगु बग्गी हाकय् याइम्ह थःगु उम्ह सेवक दु। उम्ह सेवकयात तुरुन्त वं अरय्‌परय् छु स्वयाच्वनागु का, तुरुन्त व गाडा चीकि, गाडा चीकि धकाः धाल वं, अनुरोध यात। वं पलख पलख लँ च्वनादिसँ, व गाडाया पांग्राय् थन चाहिँ नट बोल्ट कसय् याये मानि, भतिचा टाइम लगे जुइ, भचा पियादिसँ, धैर्य यानादिसँ। गन धैर्य जुइ? धैर्यता दइबलय् झीपिं न्हिच्छि ला छु चच्छि नं पी, वर्षौं वर्ष नं पी झीसं, तर धैर्यता मदइबलय् छु जुइ? 5 मिनेट नं पी। पलख पिनाच्वंबलय् ठ्याक्क घडी स्वइ, का थुइक थुलि बजे तक धयागु खः, थ्व स्वयाः अप्वः छाय्? पियौ, पियौ हे खः, झीसं याइ अथे हे मखु ला। न्ह्याःसा चाहिँ वाया वःसां नं वां दाय्‌क पियाच्वनी झीपिं हानं। म्हाःसा झीत छु, अन भतिचा जक निभाः तःकाः अन सुनानं झीत कुसां कुइकाः अन छत्रछायाँ तइतय् धकाः धाःसां मेगु 2 मिनेट बीत झी थाकु चाहिँ। थ्व मानवीय दुर्गुणता झीगु स्वभाव खः। धायेबलय् थन व हिरा बन्जा पी मफुत। पी मफुसेंलि वं थः ज्यामि वा सेवकयात चाहिँ नि एकदम होला वं आज्ञा बी, आदेश बी, का आः थ्व गाडायात न्ह्याकनासां चीकि। आः न्ह्याकनासां चीकि धाःगु छु? व गाडायात अन पल्ट याना छ्वयेमाल। थःत लँपु माल नि न्ह्याःसां, थःगु लँपु तप्यंके माल। अले व गाडाय् जाय्‌क बिचराया जाकि ला अन बनारसय् यंकाः मि यंके धकाः हःगु। व जाकिगु जाय्‌क दु, आः फुक्कं भांगलां भुंगुरुं यानाः चाहिँ ग्वतुका बीबलय् छु जुइ? बोरा ला खः, होला, गुलिं ह्वःगनि, होला, प्वाः दनि, लिपा चाहिँ वा नं वइ। अय्‌जूबलय् आः आखिर छम्ह गु चाहिँ आः शक्ति कम्म का। होला, कमजोरम्हय्‌सित बल्लाःम्हय्‌स्यां क्वथलेगु ज्या खः। होला, उइत चाहिँ नि थःम्हं चाहिँ नि बल्लाः त्याः यानाः क्वथलेगु ज्या खः, अज्याःगु ज्या च्वनेगु, थ्व झीसं खनाः भोग यानाच्वनेगु, थ्व स्वाभाविक। होला, यद्यपि थ्व मज्यू धकाः धाःसां नं ज्या च्वने यःगु पति। होला, आः थन नं व हे परिस्थिति वल। अले उम्ह व कृषक गुम्ह व गाडा हाकय् याना छु गाडा गु चाहिँ हाकय् याना वन उखे बनारसपाखे स्वयाः वनेत वइच्वंम्ह खः। वइ मतिइ वन, छाय् जितः थपाय्‌सकं दुःख ब्यूगु जुइ? जिं थ्व मनूयात छुं दुःख नं ब्यूगु मदु, छुं कथं जिगु सम्बन्ध नं मदु, तर अय्‌सां नं थ्वं दुःख बिल। थुइगु दुःखया कारणं, थुइगु धैर्यता मदुगु कारणं छम्ह गु चाहिँ नि न्यायात व गु चाहिँ नि तःधिकःम्ह, चिधिकःम्ह न्यायात तःधिकःम्ह न्यां दुना छ्वये थें तुं थ्वं जितः अज्याःगु गु मत्स्य व्यवहार होला यात, थ्व व्यवहार उचित मखु धकाः मनय् तकं बिस्तारं व गाडा पल्टे, गाडा पल्टे जुयाः व जाकि जिकि वा व फुक्क व्यवस्थापन यानाच्वनी। लिपा बिस्तारं आः लँ दत। व साहु महाजनयागु बग्गी बिस्तारं न्ह्यात। सलल्ल न्ह्याइ। लिपा उम्ह श्रमण आसे आसे धकाः थः सुरुक्क धाय्क क्वहां वइ। छु धाइ कि महाजन, छिं जितः थन तक हइदिल। थुलिमछि ताःहाकःगु लँपुइ तक जितः थन थ्यंका बी धुंकल। उकिया निंतिं यक्वं यक्व साधुवाद। तर छिं गुगु यानादीगु उपकार गुण जिं लुमंका च्वना थें तुं, छिगु उपकार गुणयात अझ पुलेया निंतिं छिं छम्ह कमजोर गु व गाडायात क्वथलाबिल, उइत दुःख बीगु ज्याखँ यात। अनाहकय् छिं उकथं हे गु ज्याखँ यानादिल। आः उम्हसियागु गु चाहिँ उपकारया निंतिं छितः नं उपकार जुइमा धकाः अज्याःगु मनसाय् तयाः जि आः छिनाप वये फइ मखुत धकाः सुरुक्क धाय्क उम्ह व चाहिँ गाडाया गु व कृषक दु, उइत ग्वाहालि याये धकाः वनाच्वनीबलय् उम्ह साहु महाजनं छु मतिइ तइ, व गुम्ह चाहिँ पाण्डु सेठ धकाः धाइ। उम्ह सेठं मतिइ तइ, आखिर थ्व छम्ह श्रमण खः, थ्व ज्या हे धर्मया ज्या खः, सेवा यायेमाः धइगु थ्व धारणा दइतिनि। जि छम्ह आः व्यापार व्यवसाय याइम्ह, जितः गु समय परिस्थितिं गय् न्ह्यायेमाः व जिं यानाच्वनेमाः। का थ्व धर्मात्मा, थ्व अति हे धर्मात्मा जुल का थ्व, का थुइत वाने थके, त्वःता थके धकाः आः व सुरु सुरु न्हापा गथे इपिं छम्ह बग्गी हाकइम्ह, छम्ह थः हे न्ह्यानाच्वंगु खः, आः इपिं सल्ल धाय्क इपिं थःगु लँपु लिनाः वन। थुके गुम्हसित ग्वाहालि याः वंगु खः, व ग्वाहालि प्राप्त जुइकाच्वंम्ह उम्ह कृषकया नं छु मतिइ वन, जितः ला अगःचा मालाः देगःचा लू थें जुल। अय्‌जुयाः वं बिस्तारं अनुरोध नं याइ कि छलपोल गुम्हसिनं जितः थथे ग्वाहालि याः वल, जिं ला छुं थ्व आशा यानागु नं मखु, कामना यानागु नं मखु, तर छपिसं ग्वाहालि याः वल। तर जितः मनय् छगू सन्देह उत्पन्न जुयाच्वन, मनय् छगू शंका उपशंका उत्पन्न जुयाच्वन कि जिं छुं छुं हे मयाना, छुं हे जिं दुःख ब्यूगु मदु, सुंक जि थःगु लँपु लिना वइच्वना, तर जिगु गाडायागु पांगराय् धुलिचा वा चाहिँ नट बोल्ट स्यूगु कारणं यानाः जि थन रोके जुल। तर उम्ह व व्यापारी पलख हे धैर्य मयाः, लँ मच्वं। तर जितः जबरजस्ती थुकथं दुःख बीगु ज्या याना थकल। थ्व छु जुयाः जितः जू? जिं वइप्रति जिं छु याये माली? थुकथंगु न्ह्यसः न्यनीबलय् उम्ह भन्ते श्रमणं छु धाइ, स्वयेबलय् छिपिं अलग अलग थें च्वं। छम्ह व्यापारी, छम्ह छ गुम्ह चाहिँ आः थ्व व्यापारया सिलसिलाय् व जाकि बी धकाः वनाच्वंम्ह छम्ह कृषक। पिने स्वयेबलय् अलग अलग थें च्वंसां छिपिं दुने निम्हं छम्ह हे खः। अथे हे च्वंच्वंपिं खः। उइके शक्ति दु, उइके छुं दु धइगु व ल्याःचाः दुबलय् वं धैर्य याये मफुत, छन्त क्वथाला थकल। आः छं नं थ्व हे मतिइ तइच्वन कि जिके बल मरु, जिके शक्ति मरु, जिके जक बल दुसा जिं नं उइत क्वथलेगु धइगु अज्याःगु छंके मानसिकता वल। अय्‌जुयाः थुकथंगु मानसिकता वतलय् छम्हं मेम्हसित बाकि तये मफु, छम्हं मेम्हसित क्वथले धकाः उकथंगु व चित्त, उकथंगु मानसिकता, उकथंगु मनस्थिति दतलय् थन छम्हं मेम्हसिया प्रति गु यायेमाःगु व बांलाःगु भिंगु कर्म खः, शुभ कर्म खः, व न्ह्याइ मखुनि। उकियात न्ह्याके फुगु अवस्था दइ मखुनि धकाः थुकथंगु गु सन्देश, थुकथंगु उपदेश उम्ह कृषकयात थन श्रमण गुम्ह चाहिँ नारदं कनाच्वनीगु खःसा कंकं हे लिपा बिस्तारं आः ग्वाहालि नं जुल, अय्‌जूगुलिं घःचाः नं ठीक जुल, घःचाः नं ठीक जुल, बिस्तारं व न्ह्याये धुंकाः व गु न्ह्यायेमाः व गाडा न्हापा उम्ह व्यापारीगु बग्गी टक्क दिल थें तुं, उम्ह व आः व गाडा न्ह्याये धुंकूगु गाडा नं टक्क दित। छाय् टक्क दित धकाः स्वःबलय् अन ला हाकुसे च्वंम्ह सर्प ग्वयाः वा चाहिँ नि व गु बैलगाडा, व बैलत चाहिँ नि वा व द्वहंत ग्यानाः नं दिउ खः ला धकाः हिसाब किताब जुइ। तर उम्ह श्रमण मारक वःगु चाहिँ जहाजय् दुथाय् व स्वइबलय् व लँय् नं जहाजय् दइच्वनी, स्वइबलय् ला गण सर्प खः। व ला छगू सर्प थें च्वंगु व छ्यंगूयागु व ला म्हिचा जुयाच्वन। व म्हिचाय् टन्न ध्यबा दु। काल सर्प धाइ। भगवान बुद्धया शब्दं काल सर्प धाइ। मदय्‌क नं मगाः, दुसां नं उकियात छ्यलाबुला याये मसल कि उकिं उलि हे दुःख नं जुइ छिं। अय्‌जुयाः काल सर्प धाः। वं डंस याइ। महाद्यः नं निगः मिखा मखु, स्वंगः मिखा तनीगु। अझ आः झीसं मिखा कनेबलय् ग्वः मिखा कनी? चस्मा तल कि ला प्यंगः मिखा तक कनी झीसं। जिं नं प्यंगः मिखा कनाच्वनागु दु। तर आः स्वंगः मिखा कनी ला, तीन नेत्र, होला। धायेबलय् आः अज्याःगु स्वंगः मिखा कनीगु कथंयागु तत्त्वत उकी जाय्‌क दु। आः न्हापा न्हापा झी व्यापारीतय्, मला, आः नं गुलि गुलिस्यां अथे पेटी ध्यबा तयाः, होला। आः न्हापा न्हापा ला व भ्वंया ध्यबा मरुबलय्, होला, चक्का चक्का हो, मला, बिचय् त ह्वः दुगुपति, लुँया नं अज्याःगु, वहःया नं अज्याःगु, अज्याःगु चलन खः। भ्वंयागु हे धकाः थन अःपुल। अझ ध्यबा मरुबलय् ला वस्तु विनिमय धकाः धाइ, बार्टर सिस्टम धकाः, मला। झीपिं मचाबलय् स्यू, ध्यबा बी म्वाः, मला, च्वमि जक ब्यूसां नं झीत नं फलफूल वा चाहिँ नं नयेगु, गु चाहिँ नं तरकारी तिरकारी बी, होला। अज्याःगु स्थिति ला बार्टर सिस्टम धकाः दु खः। लिपा आः ध्यबा वःबलय् नं आः थौंकन्हय् ला व भ्वंया ध्यबा नं म्वाः, होला। व डेबिट कार्ड हं, क्रेडिट कार्ड हं, व जक दयाः नं गाः, होला। अझ व नं म्वाःला वये धुंकल, व नं छ्यले म्वाः, होला। थौंकन्हय् पसलय् जक वंसां नं, होला, फोनपे धकाः तयातःगु दइ नि। ठ्याक्क जक क्यंसा गात गाः, होला। व क्यूआर कोड धकाः स्क्यान जक याःसां नं ध्यबा कालबिल, फोनं फोनं नं ध्यबा पुलेत वल नि, होला। ब्याङ्कय् वनाः चेक च्वयाः नं बियाच्वनेमाःगु जमाना मखये धुंकल। ध्यबाया नां वःगुलिं थ्व जवंक थ्यन। तर आः थन उ इलय् गु आः ध्याक, होला, गु चाहिँ आः तक धकाः नं धाइ, अज्याःगु चाहिँ मू वंगु गु सम्पत्तित जाय्‌क टन्न दुगुपति, आः व कय्‌क चाहिँ नि अन लँय् खनेसा जिं उम्ह गु चाहिँ आः व गाडा टक्क द्यू खः। आः व टक्क द्यूम्ह गाडायात लिपा उम्ह श्रमण नारदं का स्व, छन्त दुःख बिल धकाः धाल, जितः छाय् दुःख जुल धकाः धाल। छन्त व दुःख बिया वंम्ह व हिरा बन्जाः, होला। व हिरा बन्जाः बनारसय् वइ थःगु ज्याखँ यायेत वनाच्वंम्ह हो, होला। अय्‌जुयाः चाहिँ नि वइगु थ्व ध्यबा आः सुरक्षायागु जिम्मा छंगु दु। फलाना फलाना थाय् वनेगु, वइगु छेँ थन थन दु, का छं थथे यायेगु खःसा, अले छन्त गु मनय् पीडा जुयाच्वंगु, दुःख जुयाच्वंगु खः, व नं समाधान जुइ। वं आः चाःगु मदु, वइत व चाहिँ हरबराय् चायाः वन, तर वं ध्यबा त्वःता थन। हथाय् चाः धात्थें वं थःगु ध्यबा त्वःतके धुंकूगु दु। अय्‌जुयाः थुकिया उचित समाधानयागु लँपु पिकायेगु निंतिं जिं छन्त उपाय कौशल स्यनाबी। जिं छन्त कर्मयागु विधि विधान धइगु छुगु कथं न्ह्यानाच्वनी, थुकियात बांलाक थुइकाबी धकाः उम्ह श्रमण नारदं, गुम्ह व कृषक खः, गुम्ह व चाहिँ नि, झीसं देवल धकाः धाइगु यानाः, होला, आः उइत उम्ह श्रमण नारदं भगवान बुद्धयागु कर्म सिद्धान्त स्यनाबी। अले व अनुसार व न्ह्याइ, तर गुकथं न्ह्याइ? वं छुगु कथं नापलाइ, कर्म व कर्मया खेल गय् यानाः न्ह्यानाच्वनी। थ्व विषययात कयाः थौंगु थ्व बाखं पूमवन। थ्व बाखंयात झीसं कन्हय् नं निरन्तरता बीगु जुइ। वास्तवय् थौं थन न्यनागु कथं चाहे व चूलकम्म विभंग जु, चाहे गु चाहिँ नि, महाकम्म विभंग सूत्रय् तथागतं आज्ञा जुया बिज्याःगु विषयवस्तु जु, वास्तवय् कर्मया विषय धकाः धइगु झीसं न्ह्याबलें फय् चाय्‌का च्वनेमाः। कम्मं विपाको भिक्खवे अचिन्तियो धकाः भगवान बुद्धं, होला, इलय् ब्यलय् कना बिज्याइ। थ्व कर्मयागु विपाकया विषय खँ वइबलय् झीसं चिन्तनं ध्याबय् जुइ मखु। छाय् जुल, गय् जुल, छुकथं जुल, गुबलें गुबलें झीत नं मनय् तिक्क बिनि। जिं थथे धया मखु, जिं थथे याना वया मखु, तर जितः अय्‌सां छु याये? उबलय् झीत स्वये सार दइ। थःत थःम्हं मिखा जक तिसिना जूसां, याकःचा जूसां नं, ल्हाःसिला च्वनीबलय् उबलय् नं, मखु ला, गनं फ्यतुना च्वंसा, गनं लँय् न्यासिना च्वंसां मनय् खँ ल्हाकाः, मनय् खँ ल्हानाच्वनेगु थ्व विषय खः। अय्‌जुयाः थ्व कर्मयागु चिन्तन याये धकाः धइगु नं, कर्म विपाकयागु चिन्तन याये धकाः धइगु नं गुलि अःपु, गुलि थाकु। गुलि गुलिसिनं न्यने न्ह्याःसा व सिमा थपाय्‌म्ह मछि जुल, वंगल सिमा थें, झीपिं नं अथे वंगल सिमा थें तःधिकः छाय् मजू धया, छाय् मजू धया। आः झीपिं नं अथे ततःधंगु सिमा थें तःधिकः जुइसा, थ्व झ्याः गपाय् पाः जुइमाल, थ्व खापा गपाय् पाः जुइमाल, मखु ला, थ्व माइक गपाय् धं जुइमाल। धायेबलय् अझ अझ अय्‌जुयाः भगवान बुद्धं छु धयादी बिज्याःगु थ्व अचिन्तनीयो धकाः धाःगु कारण थ्व। थ्व कर्म विपाकयात स्वयाबलय् गुबलें गुबलें झी थः हे अलमल जुइ। तर मुख्य खँ कर्मयात भिंकेमाः धइगु गुगु खँ, अले कर्म छुगु कथं व विधि विधान कथं न्ह्यानाच्वनी धइगु खँयात स्पष्ट याये निंतिं जिं गुगु थन छगू बाखंया रूपय् कथात्मक प्रस्तुति यानागु खः, व पूमवं। कन्हय् झीसं पूवंकेगु जुइ। छलपोलपिं, छिकपिं, झीपिं सकलें सकलें थुकथं हे भिंगु कुशल कर्मयात न्ह्याकाः कःघानाः झीपिं न्ह्याः वने फुपिं जुइ फयेमा। छलपोल छिकपिं सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा, सकसितं सुस्वास्थ्य लाभ जुइमा, सकस्यां छेँय् छेँय् नं स्वस्ति, शान्ति, मंगल जुइमा धकाः दुनुगलंनिसें मंगल मैत्रीपूर्ण आशिका यासें थौंया थ्व उपदेश थन हे क्वचाय्‌के। सकसितं साधुवाद। थौंया जलपान दाता जिं न्ह्यः नं छलपोलपिन्त जानकारी बी धुनागु खः। झी ज्ञानेश्वरया उपासक जुजुभाइ तुलाधर, व थें तुं उपासिका मंगललक्ष्मी तुलाधर परिवारपिनिगु खःसा थौं तंसा जलपान धकाः नं दु नि। व तंसा जलपानया दाता नं शान्तरत्न शाक्य, लगंया शान्तरत्न शाक्य जुयाच्वन। जलपान दाता, तंसा जलपान दाता परिवारपिन्त नं साधुवाद देछानागु जुलसा। अले थन आः परित्राण पाठ यायेगु धकाः नं दु। विशेषं थन समीर तण्डुकारयागु भिं बुदिंया नस्ता कयाः थुगु विहार परिसर सुकुन्दा गल्लीया समीर तण्डुकार जुयात सुस्वास्थ्य लाभ जुइमा। छुं नं कथंयागु भय विघ्न बाधा मदयेमा। लिसें लिसें झी मुनाच्वनापिं छलपोल छिकपिं सकल दाता परिवारपिन्त नं सुखी निरोगी सुस्वास्थ्य लाभ जुइमा धकाः कामना यानाः बुद्ध वचन, सत्य वचन, परित्राण पाठ याना हे त्यनागु जुल। सकसिनं छकः साधुकार। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसार संचरन्तानं सब्बदुक्खविनासने सत्तधम्मे च बोज्झङ्घे मारसेनापमद्दने बोधिद्वारे स्थिते सत्ता दिग्गवा मुत्तगुत्तमा अजातिं अजराव्याधिं अमतं निब्भयं गता एवमादि गुणूपेता अनेकगुणसंगहा ओसधञ्च इमं मन्त बोज्झङ्घञ्च भणामा हे। बोज्झङ्घोसधि संघातो धम्मानं विचयो तथा वीरियं पीति पस्साधि बोज्झङ्घञ्च तथापरे समाधुपेक्खाबोज्झङ्घा सत्तेते सब्बदस्सिना मुनिना सम्मदक्खाता भाविता बहुलीकता संवत्तन्ति अभिञ्ञाय निब्बाणाय च बोधिया। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एकस्मिं समये नाथो मोग्गल्लानञ्च कस्सपं गिलाने दुक्खिते दिस्वा बोज्झङ्घे सत्त देसयि। ते च तं अभिनन्दित्वा रोगा मुञ्चेस्सु तङ्खणे। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एकदा धम्मराजापि गिलानेनाभिपिण्डितो चुण्डत्थेरेण तं एव भणापेत्वान सारथं सम्मोदित्वान आबाधा तम्हा वुत्थासि ठानसो। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। पहीना ते च आबाधा तिण्णन्नम्पि महेसिना मग्गाहता किलेसा वा पत्तानुपत्तिधम्मता। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। विवज्जन्तु सोको रोगो विनस्सतु मा ते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। आः झी श्रद्धालु उपासक उपासिकापिं नकतिनि झीगु गुगु धर्मदेशना क्वचाःगु जुल। व सकल धर्मदेशकपिन्त आपालं आपालं साधुवाद। आः झीगु ज्याझ्वःपाखें थौं धर्मदेशना यानाबिज्याःम्ह भन्तेत धर्म पुजा लःल्हायेगु लागि थौं जलपानदाता जुजुभाइ उपासक व मंगललक्ष्मी तुलाधर उपासिका व उपासकयात न्ह्यःने झायाः धर्म पुजा लःल्हायेत इनाप यानाच्वना। प्रश्न। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। धर्मपुजा लःल्हाःपिं झी जलपानदाता उपासक उपासिकापिन्त नं यक्व यक्व आपालं आपालं साधुवाद। आः झीगु ज्याझ्वःपाखें पुण्यानुमोदन खः। पुण्यानुमोदन यायेबलय् न्ह्याबलें नं जन्मदाता मांबौ व थें नं थः हितैषी दक्वसित नं लुमंकाः झीसं यानाच्वनागु गुलि नं पुण्य वय्कःपिन्त लाः वनेमा धयाः आशिका यासें आः झीसं पुण्यानुमोदन यायेत छकः दक्वस्यां पाः लाकाः नं साधुकार धाये। साधु, साधु, साधु। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्तानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूतानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्ग सम्पत्ति सग्गसम्पत्तिमेव च अतो निब्बानसम्पत्ति इमिना ते समिज्झतु। साधु, साधु, साधु। अले व थें नं कन्हय् जलपान बुद्ध विहारपाखें जुल। छगू सूचना का हे, आः थ्व झी थन वइच्वनागु वडा ला चिकं वये हो, झी गु चाहिँ थन पाखें दु का।